टाइट जवानी हमर कोई देलस ढीला। कौन दिक्कत बा ए भौजी जब तो हाथ टाइट जवानी ढीला हो गइल बा ठीक बा। जब गपा गप आई जाई तोरा कुछ बुझाई ना तो चाहे वो 3 साल से मारे चाहे रोज रोज मारे बांचो तोरा का दिक्कत बा मरवावा न। देश संकट में है। चल झूठा। ए भौजी हई हईसन का इशारा करता रू हो भाई तो हेमे कौन खेले वाला गेम बा भाई तो। बाप रे ये तो धोती खोल रहा है। तान्या झा को किस खुफिया एजेंसी से मिलता है कि पवन सिंह सोने के लिए बुला रहा था? क्योंकि मुझे मालूम है। हाँ एकदम सही कहलू ये भौजी जब तोहरे के फोन करके पवन सिंह बोले हैं कि आवा हमरा से मरवाला तब हमनी के जानब तोहरे के नु पता रही। समझ रहे हो? अपने बाप की उम्र के साथ सोने से लेवल मिल जाता है क्या? ना ये बात तो सही बा ये भौजी कि पवन सिंह तोहरा बाप की उम्र के बारे और उनका पास सोई है मत ठीक बा ना तो बुढ़िया के जगह गंगड़िया में पेल दिए समझ लू। आ लेवल के बात खत्म करा लेवल ओवल केहू न दी खाली मार के गाड़ छोड़ दी समझ लू। तक का हाल भाई भाई लोग आ गए तोनी लोग के हंसावे खातिर एक और भरकम भारी मजेदार वीडियो लेके जो ना वीडियो में तान्या झा के भरपूर रेलाई भइल भाई लोग। लेकिन वीडियो शुरू करे से पहले ना हम ये आपकी चैनलवा पे जो नया बड़ा भाई लोग चैनलवा के सब्सक्राइब करा वीडियो के लाइक करा अब वीडियो शुरू करो तानी हम ठीक बा कैला। अरे कद यार सब्सक्राइब करे में कहा जाता भाई सोचा विचारा जी फट से सब्सक्राइब करा ठीक बा। दिन प दिन काहे बार दुबारा करे। हाँ ए भाई एकदम सही कहला कि दिने प दिन भौजी दुबरात कहे बिया इस सरवाई बात हमरो के नहीं के पता। हम तो सोचा तानी बड़ा दिन से कि भौजी से पूछी लेकिन तू ही पूछ लेना ठीक कहला। ए भौजी तू ही बतावा कि काहे दुबराल चली जाता कोनो टेंशन वंशन बा का? खोल के बताओ तनी का बाटे बात करे। ए भौजी देखा शर्माओ जिन ठीक बा चाहे खोल के देखावा और चाहे खोल के बतावा लेकिन बता दा कि काहे तू दुबरात बाड़ू ठीक बा। नतिया के बेटा हाँ भौजी का भइल हो नतिया के बेटा का गाला सा तोरा बतावा सरवा के मार के गाल ना फाड़ दी हम भाई चोदवा के। 3 साल से लेता नतिया के बेटा आ 3 साल से लेता। ए भौजी एमा तोहरे नु कमी बा जब तू मरवावा तारू तब मारा था जब तू लेवावा तारू तब उ लेता। सुनबो हाँ सुनावा ए भौजी सुनही खाती आ तारा के पहला ही खाती तो बैठल बानी हम यही जा सुनावा। मांगो तनी कुछ न हमरा के देता। ए भौजी का तू मांगा तारू का न देता ओकरा से हमारा मतलब नहीं के खाली हम इतना जाना तानी कि तू मरवावा तारू मारा ता तू दे तारू लेता और यही से तू दुबरा के झाट हो गइल बाड़ू समझ लो बहिन चोर। हरदम रहे उत खाली वही फेरा में। ए भौजी तहरा कौन दिक्कत बा जब हरदम वही फेरा में रहेला हो? तू तो कहते नु रहलू कि बूर लेला हमारा बूरे का हल्ला हो गइल तब जब नु हल्ला हो गइल बा तब मारे खातिर अब पेले खातिर लोग जरूरे आई तैसे बढ़िया उहे अगर पेला ता वही फेरा में रहता तो तोरा कौन दिक्कत बा बोला मरवावा में मरवावा करा समझ में आई। आज बुलावत रहे मिले खातिर डेरा में। अच्छा आज बुलावत रहे मिले के उ डेरा में ता ए भौजी देर ना करा और जल्दी से फट देना जाओ करा पास ठीक बा। आज नुहुर के मरवावा सूत के मरवावा खड़ा होके मरवावा लेकिन बढ़िया से मरवावा ताकि तोहार मन भर जाए ठीक बा। और फिर मत कहिया कि बूर लेला अगर उ भैया ना मार पाई तो हमनी के बुला लिया बहन तो ऐसा मारल जाई तार ना कि लड़ावे पे हक देबू समझ लू। टाइट जवानी हमर कोई देलस ढीला। कौन दिक्कत बा ए भौजी जब तो हाथ टाइट जवानी ढीला हो गइल बा ठीक बा। जब गपा गप आई जाई तोरा कुछ बुझाई ना तो चाहे वो 3 साल से मारे चाहे रोज रोज मारे बहन तोरा का दिक्कत बा मरवावा न।